त संगवारी हो, कइसे हो आप मन? उम्मीद करत हव सब बने बने अउ मस्त हो। संगवारी हो, पिछले कुछ साल से हमर छत्तीसगढ़ में हमर छत्तीसगढ़ के जनता मन ला लूटे बर एक से एक लोगन मन ह बढ़ चढ़ के सामने आवत हे, जेमा कहीं पे शिवलिंग के नाम पर या फिर कहीं पे माता जी के नाम पर लोगन मन ला लूट खसोट के शिकार बनावत हे। संगवारी हो, जेमा किशनपुर, उरकुरा अउ कई जगह शामिल हवय। संगवारी हो, हाल ही में अभी चैत्र नवरात्रि में एक माता के वीडियो ह सोशल मीडिया में सामने आए हवय। ये वीडियो ह दुर्ग जिला के ग्राम झीट के वीडियो हरे, जहाँ पे एक महिला ह अपन ऊपर अंगार मोती माता के आए के दावा करथे। संगवारी हो, आप मन ला बता देथन कि ये माता ह हफ्ता में दो दिन यानी कि शनिवार अउ मंगलवार के झाड़ फूंक के काम भी करथे। त संगवारी हो, नवरात्रि के आते ही ये माता के वीडियो ह सोशल मीडिया में खूब वायरल हो जाथे, जेन ह कील यानी कि खिला के बिस्तर में सो के, जैसे कि आप मन जानत हव कुंवारी माता कलश धारण करथे, वैसे ही ये ह भी कील के बिस्तर में लेट के 9 दिन तक निर्जला व्रत रखथे अउ कलश धारण करथे। त संगवारी हो, ये जो माता हे, एकर खास बात ये हे कि ये ह अष्टमी यानी कि हवन के दिन आग भरे अंगारा में दौड़थे, साथ ही अपन आसपास के लोगन मन ला भी दौड़े बर प्रोत्साहित करथे। त संगवारी हो, जेन ला देख के यहाँ के जनता मन ह माता ऊपर खूब आकर्षित होथे। लेकिन संगवारी हो, अब यहाँ के जनता मन ह समझदार हो गे। संगवारी हो, यूट्यूब में एस के गजपाल नामक चैनल में माता के वीडियो में काफी लोगन मन ह सकारात्मक अउ नकारात्मक कमेंट भी करे हे। संगवारी हो, जेन म काफी लोगन मन ह ये माता ला केवल ढोंग ही बतावत हे। त संगवारी हो, आप मन के काय राय हे हमर ये वीडियो में कमेंट करके जरूर बताहू। अउ आप मन अइसने छत्तीसगढ़ के लगातार अपडेट पाए बर हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।